হাই গাইস, দেখো আমরা পূজাতে গিয়েছি তার ফটো। তোমাদের দেখো কেমন লাগছে ফটোগুলো। এই আমার বাচ্চা, হোটেলে গিয়েছিলাম। এই দেখো, দেখছো? পিছনেরটা আমার বাচ্চা, সামনেরটা আমার ননাসের বাচ্চা। এই আমার হাজবেন্ড আর আমার ननास ससुर। हम शादी के पहले हम शादी के पहले ये भी हम शादी के पहले ये भी हम शादी के पहले ये मेरी सब शादी के पहले पिक्चर है। ये मेरी भाभी, देख सकते हो मेरे भाभी है। ये हम सोलिसिटेट किया था, इसका पिक्चर शादी के पहले सोल पिक्चर किया स्टेट किया था।